काळजांतावन दूख धरतल्यांक बोगसाणें दिवच्याक तुका बापान धाडला. सोम्या काकू होळकर. सोम्या काकुळकर. तूं पातक्यांक आपोवंक आयलाय. क्रिस्ता काकू होळकर. क्रिस्ता काकुळकर. आमचे खातीर विनंती करच्या. तूं देवा बापाच्या उजव्याक बसलाय. सोम्या काकू होळकर. सोम्या काकुळकर. सर पदवेदार देव आमची काकुळत करूं आनी आमची पातकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो.